मगर चुप रहो एगो दुगो पुलिस है तब न कही थी जिला भर का थाने कवर गए कोई सिपाही और चन के नीचे गिर के अरे तो हक के आगना भोर देले भी है भाई अजीत भईवा का हमर नयन ब्याह मेहरारू तो हीरोइन भी है टप्पड़ है कहे के नहीं कहे ना इतना सुंदर बाड़ी हां हम ना देखती ना हम भव के ना तरह नहीं कहले के चुप रहो तू दोसर जात हो हम दोसर जात हां ई मित्रता हो हां तार मेहरारू हमार भौजाई हमार मेहरारू तार भौजाई हां तो भईवा तब तो हमार रास्ता क्लियर कर देल दिखाओ कल के जीजा जी हमरा की हम मोटर नहीं खो मोटर जान लो मेरे को पड़ जाता हरा जरे एक बोरा मोटर के छेमी कहने के जीत बनवाओ आ संजोग देखी का इनका मलकिनी तने मोट झोट बाड़ी पेट भरल ना आ हमारा के व्यवस्था कहाँ कोई ले अपना बेडरूम के बगल में एगो रूम रहे पुरानका घर हो हां एगो मुंकी छूटा रहे में से झांके वाला हां दिया रखा हमारा अंदाज लेता हूं कोनी को अजीत भैया कैसे कैसे मजा ले रहा है चलो देखा जाए ई त आदमी हमें हां हमनी के त कुकुर ले ना देख के मजा ले आ हम भूखा लागल बनी कब को मोबाइलो चलाई मुंकी में झांकी छेदवा में हां तुई को के तले ई कहत बंद गर्मी डरे सांस नहीं खले बोले में जौन करेजा नाक में कष्ट सहले बा मुंह में घिके तो नली बर्बाद तो हमरा शुरू कर से पहले लगू है अपन नचनिया चलो है के ब्यास बनौनी जाई ब्यास है सब ना भाई तू ही ब्यास बनौले है सब ब्यास है बहुत दिन के ब्यास है सब हां भाई कितना दिन का ब्यास है ई सब ना हां बराबरी तू सब तो गर्म में से झालने के पैदा हुआ है बराबरी बोल रहा है सब तने तने चुप रहे का प्रयास कर काहे का मास्टर साहब के इंसल्ट कइला तू कहला हो कि मास्टर साहब को पढ़ाओ लइका मऊ हो जासो बताइए अच्छा तो वो कहते मास्टर साहब माइक लेके कि जाने का पैसा देता नहीं पुरान गणुआ हो जासो तारा पूरा लगे स्टूडेंट के बोलो जाला अब तारा लइकन के बोलो पढ़ा लिखल हमार माई जस हां तहार बाबू हमार बाबू जस तहार फूफा हमार फूफा तहार पाहुन हमार पाहुन तहार सार हमार सार तहार संगतिया हमार सार तहार लइका फइका हमरा जमला जो संजय हम बोलो तू काहे बोल मैं तू ही बताओ वो रहल बात दू गोला हो तो कटाक्ष ना करो तनको बुझाला के कटाक्ष ना करबो तो ये कहीं को ब्यास जीते ना रहते और कह लगा के चल जेतो हम का चल जेती हां ए 50,000 रुपया जान के काहे कती कटाक्ष होला तू कहलो सही कहला प्रसंग ना गलो तोरा प्रति हृदय से प्रसन्न बने हम पूछ काहे प्रसंग के सुनता हो लेका कहता कि तू कहला कि तोरा माई से बियाह भइल ओकर से इको बियाह होई तो कहला कि केकर से बियाह भइल तू कहला तो कहता कि पापा से शायद बबुआ तब त लइको पापा से शायद होखब मवेशी डॉक्टर के हो जब शायद शब्द लगौला तो तू साड़ू का लड़का हुआ अब सड़वाइन से पूछे कर बोले कि शायद हो कि ओरिजिनल हो सिम वाला ये दोनों को और बोला तारे देखो हम पापा बाबा भोर परा दल बने हमारे अब कहां बोलता नहीं हम एक 500 रुपया खाते है माई बाप रे ना चाहिए तू बड़ा हुआ शराबी बड़े बेटा तू दुख मत मनी हो तू हमारा लड़का जो बड़ा बोले हमारे का हो जाए मैं पागल हम तारा गाड़ी पर ध्यान दिले छोटी छोटी लड़का बड़ा सा को से पापा मोर बियाह करा दो के करा से माई से तब लड़का का जिम्मेवारी लेबो भाव ना को हम कि नोच द कबार डाल ना सही बात तू लड़का हवा साड़ू का लड़का हवा अजीत के साड़ू हमार साड़ू हमें यही तरह कर माई टोकरे में माई चुदा बेरा होता हो हम समय से हम निमन बात कही राजा पलत राजा अजीत भईवा के हमर नयन ब्याह मेहरारू तो हीरोइन भी है टप्पड़ है कहे के नहीं कहे ना
इतना सुंदर बाड़ी हाँ हम ना देखती ना हम भव के ना तरह नहीं कहले कि चुप रहो चुप रहो तू दोसर जात हो हम दोसर जात हाँ ये मित्रता हो हाँ तार मेहरारू हमार भौजाई हमार हाँ। मेहरारू तार भौजाई हाँ। वो तो भय बा तब तो हमार रास्ता क्लियर कर देहल दिखाओ दिखाओ प्रणाम कहली कि प्रणाम पाहुन हाँ चलो सालियों के नाता ठीक है बा चल कहली कि जीजा जी जीजा जी हमरा के यहाँ मोटर नहीं खो मोटर काहे का काम बा आय। तुम ले काहे से घुघनी खोइले बानी हाँ हम कहते घबरा मत तारा से बड़ जमींदार हमने कहे बराबर बढ़े आई रहला अब ए बबुआ आरा जिला कहनी रामा शंकर जी व्यास के यहाँ हाँ देखनी की तो 3 रुपया किलो मोटर बेचतल 3 रुपया एक बोरा 3 समय लाद रो आड़ा भाई आरो नाड़ी लेबे के बा कोने जे हला करी यहाँ नाड़ लेबो नाड़ लेबे के पड़ जाता हरा जरी एक बोरा मोटर के छेमी कहनी के जीत अजीत बनवाओ बनवाओ। आ संजोग देखी का देवरिया प्रोग्राम रहे गांव के बगल में हाँ बरखा आ गइल फेल हो गइल तो कहले कि भैया भैया बड़ी भाग से फेल भेल भाई समय खाए पिए के हाँ के समाई लोग के छोड़ दो हाँ पहले चलो गाड़ी अजीत के गाड़ी से पहने आप समय नु बा हाँ आधा किलो छेमी छोड़ौली कर मलकिनी घी में कलहार देहली इटा भूरा तनी तनी खैनी जा हाँ अब घुघनी के मजा घी में इनका मलकिनी तनी मोट झोट बाड़ी पेट भरल ना ना 1.5 किलो कलहार के अलगा से अपना खाती है खा ले हाँ आ हमारा के व्यवस्था कहाँ कोई लर ले कहाँ अपना बेडरूम के बगल में एगो रूम रहे पुरनका घर हो हाँ एगो मुंकी छूटा रहे में से झांके वाला हाँ दिया रखा हमारा अंदाज लेता हूँ कोनी को अजीत भैया कैसे कैसे मजा ले रहा है चलो देखल देखा जाए जाए इ त आदमी हमें हाँ आ हम भूखा लागल बनी कब को मोबाइलो चलाई मुख में झांकी छेदवा में हाँ लाइट बुता के हाँ 0 वाट के बॉल लाल रंग के जरा के हाँ। रजाई उड़ के सूत गईले ये बबुआ मोटर के छेमी के गुदली हाँ जब बनहलस पेट में 1.5 किलो हाँ आई 12 बजे रात के आनखा सुतल बड़े तले वो गैस बना दलस केहू के बना दी हमरे वो बना दी हाँ आई मुंह तुप के सुतल बड़े हाँ आ मलकनिया मुंह बहरी को के तले अरे यार बिजली पैदल चला अब मौगी अपन तकलीफ छुपावे खातिर कहते के जी राजा जी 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 अरे वो को भाई होई हाँ ई कहते बंद गर्मी डरे सांस नहीं खले बोले में आय जौन करेजा नाक में कष्ट सहले बा हाँ मुंह में घिक तो नली बर्बाद चुप चुप पंखा चलाओ पंखा चला के जंगला खोल के गैस बाहर भइल हाँ और कुछ सांस आइले दादा फिर सुतल है हाँ फिर सुतल बड़े 12:30 में तले फिर आहू बहले बा हाँ अरे आता ना बिजोर पैदल चला मौगी फिर गलती छुपाते के रह जाए रे कितना मानी ले रुआ के आय बताओनी हना के रुआ को भाई हाँ चुप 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 पक्का चला बाद के कार फोड़ले बड़ो यहाँ तारा पूछा तारा फिर अपन जंगला वाला खोल के हवा बेना हकल है हाँ फिर सुतल है हाँ 4 बजे भोर में अब तक गहरी नींद व्यासन का लागेला हाँ मुंह बवा गई तले लो में अरे फिर मैं कहते के जी ए जी तीसरा बेर पूछते हैं रुआ को भाई हाँ आए ये कहता चुप चुप रहनी तो 2 भाई हाँ एक भाई मर गई ना जब वन साइन में हाँ कही कि पुलिस आवता हाँ छापा मारे हम जान जाए रजाई से मुंह बहरी कर दे अपन छापा मारत रही हमारा कोनो दिक्कत हाँ हे बबुआ ये प्रकरण चलल इतना ले तो हम देखनी बादवाला ई बतवल है का भइल गर्मी के दिन आइल हाँ आ खटिया पर बिना बिछावना के दोनों में सुतर रहल उ जनेरा मकई के भात हाथाना खा लेले रहल हाँ तो मकई के भात जानते मैंने बुझे मैंने करी कि पुलिस चल देले बिया कि आ गई गाड़ी आ कि पहुंच के छापा मार खटिया पर सुतल वालो दोनों में को हाँ
मगर चुप रहो एगो दुगो पुलिस आई तब न कही थी जिला भर के थाने कबर गो सिपाही और चन के नीचे गिर के अरे तो हक के आगना भर देले भी है भाई